जय जोहार संगवारी हो, आज हमन जात हन घूमे बर और बहुत दिन के बाद मैं ब्लॉगिंग करत हूँ। और काबर कि मैं हूँ अपन घर रायपुर, त आज हमन जात हन, कहाँ जात हन? चंपारण। चंपारण जात हन संगवारी। और मैं धरे हूँ नेल पॉलिश, काबर कि गाड़ी में बैठे बैठे लगाहूँ बोली दीदी, अब तो पकड़े हो। और आज मैं पहने हूँ दीदी के साड़ी ला, कैसे लगत हो कमेंट बॉक्स में जरूर बताओ। ए दे जीतू भैया। सब भाई बहन ला राम राम। जय श्री राम। त जीतू भैया पूरा हीरो बन के जाथे, मतलब आज भाभी अभी खोज के आने पूरा फाइनल हो गए संगवारी हो। आओ, मैं भानु भैया से मिलात हूँ, बड़े भैया से। ये रे। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। भानु भैया पूरा कत्ता घंटा मेकअप करती संगवारी, ओकरे से हमन कतना टाइम से इंतजार करते हैं, लेकिन टाइम भैया लगे। झूठ, झूठ बोल रही है तू। झूठ बोला भाई, मैं यहाँ तो 12-1 बजे के तैयार होके फिर सूत के फिर उठ गया। देखो तो वही। सही बात किसे संगवारी हो। और मेकअप में तो सही बात किसे भैया, मतलब बताना चाहते कि भाभी कितना टाइम से, कितना कम में टाइम में मेकअप करते हैं। अरे कहना क्या चाहते हो? ये टाइम की है ये। मैं नहीं करे संगवारी हो, नोनी टाइम करे हे दे। निन्नी, बेचारी निन्नी तब कुछ नहीं लगा है क्रीम पाउडर। अच्छा लगा दे ना दीदी। सो हे संगवारी हो, उठी त मिलहूँ हमन उनके निन्नी से। और सब कोई तैयार हो गए संगवारी हो, और नोनी मन भी हो गए। और ज्योति लंदा में था, ओकर चुन्नी। गाड़ी लॉक हुए कि नहीं? त नोनी अभी अंदर में गए, और मन धान ले। मैं तो कान के तक नहीं पहनी। हाँ? नहीं, वही ठीक दिखत, नान नान मस्त। हाँ जी? मैं तो कान के ज्यादा चेंज नहीं करूँ ना, नोनी। ई मन बस। नहीं, झूठ बोल रहा है। त दीदी सही बोलत हे संगवारी, कभी चेंज नहीं करे, ऐसे छोटे छोटे पहन के रखथे मस्त। फाइनली हमर पिक्चर की हीरोइन आ गए, जेकर नाम है ज्योति यादव। त संगवारी देख सकते हो, बेचारी ला धान दे रहिसे बाथरूम में, और बेचारी हा सबले ज्यादा टाइम लगाए तो। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। कत्ता बेर के तैयार हो हस ना? 5 घंटा लागिस मोला। ऐसने सही बोलना चाहिए ना संगवारी। लेकिन सती में तो मैं नोनी ला बहुत मया करती हूँ। 5 घंटा मतलब 5 मिनट में मैं तैयार हो जाता हूँ। 5 घंटा में ना लगाथे। कौन है तू? अरे दे हमर प्यारा से गाड़ी संगवारी हो, तेला जीतू भैया पूरा आदमी पूरा चकचक ले साफ करे है, देख सकते हो। अब अपना दिखाते घूम घूम के। और कुलेश्वर भाई भी जाते। कुलेश्वर भाई। जय श्री राम। और कुलेश्वर भाई है संगवारी, पूरा मार खा खा के पूरा सुखा गए है, देख सकते हो। जाओ ना, जाओ ना, बैठो, चलो। और टकले लखा भैया भी जाते। ओ गुप्ता भैया, अरे। कटप्पा था, उनके पीछे नहीं छोड़े। हाँ, कटप्पा हमन के बॉडीगार्ड बन के जाते संगवारी हो, वो घूमे नहीं जाते। ये दे। और जीतू भैया पीछे में और ये बना है मस्त, लेकिन अभी नहीं दिखा संगवारी हो, बंद करी ना। लड्डू लूसी मन अंदर। तो संगवारी हमर बेटू मन ला छोड़ के जाथन, काबर कि ये मन ला गर्मी बर्दाश्त नहीं हो संगवारी हो। और गाड़ी में इतना गर्मी है ना कि का ही बताऊँ आप मन ला। और क्या मन ओती घूमत रहो मंदिर में, तो बेचारा मन हा थोड़े बैठे रहे। जात हन बेटा, मन जल्दी आबो, आई जात हन मम्मा, जल्दी आबो बेटू, ठीक है? चलो, मैं सामने में बैठूँ ना? कैसे कैसे बैठबो? मैं खिड़की का बैठूँ? हाँ। ये दाई। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन चंपारण और देख सकते हो कितना ज्यादा भीड़ है। और वैसे तो यहाँ हमेशा भीड़ रहथे, लेकिन आज मार्केट भी हरे तो ज्यादा भीड़ है। और पूरा बाहर बाहर से मन सब चंपारण में आथे संगवारी हो, प्रभु श्री कृष्ण जी के दर्शन करे बर, वल्लभाचार्य जी के दर्शन करे बर और चंपेश्वर महादेव के दर्शन करे बर। त संगवारी हो, आप मन आए हो कि नहीं, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ हमन तो चंपारण बहुत बार आ गए, लेकिन यहाँ के मंदिर है ना, भगवान जी मन के दर्शन भी नहीं कर पाए रहेन। हमन जब डांस करे आत रहेन तो यहाँ पे हमन ला पापा लेके आए रहिस, लेकिन मंदिर मन ला नहीं घूम पाए रहेन। त संगवारी, आज मैं आप मन ला पूरा मंदिर ला दिखाहूँ, भगवान मन के दर्शन भी कराहूँ, काबर कि मोला तो बहुत अच्छा लगिस हे। पहली बार भगवान जी मन के दर्शन करे हूँ यहाँ चंपारण में। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, हमन कचरा मन ला पीछे में ही रखथन। हाँ, आप मन ला तो पता है संगवारी, बहुत वीडियो में आप मन ला मैं बता चुके हूँ, हमन ह फालतू सामान मन ला संगवारी हो पीछे में ही रखथन, सामने में नहीं रखन। Hello guys. खेलेगा फ्री फायर। त संगवारी हो, हमन आ गए हन मंदिर, देख सकथो, ये हरे प्रवेश द्वार। और बहुत प्यारा है संगवारी हो मंदिर ह, इतना प्यारा है ना, आप मन ला का ही बताऊं। मतलब आप मन भी एक बार आहू ना, त आप मन ला एहसास होही कि मतलब जेमन विश्वास नहीं करे ना भगवान के ऊपर, तो ओमन विश्वास करही। मतलब यहाँ पे आप मन आहू ना मंदिर में, तो आप मन ला फील होही, मतलब एहसास होही कि भगवान जी सही में हेवे। हाँ, हमन जब यहाँ आए ना संगवारी हो मंदिर में, तो आप मन ला आगे चल के बताहूँ, अभी नहीं बताऊँ। फिलहाल हमन गाड़ी ला पार्किंग कर देथन संगवारी हो, फिर ओकर बाद अंदर जाबो। व्लॉग में बने रहो। गाड़ी होती निकल के। एती डाल देना अंदर में गाड़ी ला। चाय वाय। या वो अंदर में डाल देते। चाय वाय पियो कथे का? कतेक अंदर में डाल देख रहे। भैया, बात रुमाल देखा जी तू। दर्शन करे तो इधर ना। चल चाय लगा भैया, यहाँ बेचबे, मस्त फूल चलही। अच्छा। बे तो कपड़ा चेंज। हाँ ना, दिखा ना मुँह। टीम घलो अच्छा दिखत। नोनी, फ्रॉक पहनी, केला पहनी, देख तो। ये दे, ऐसे ले बेटी। ये दे, मौसी को देखो, मौसी को। मौसी को देखो। बता। मौसी को देखो। बता जल्दी। वो कैसे दिखत हे? फिटिंग होई। फिटिंग रहन देता गर्मी। हाँ। वो गरम कर अच्छा दिखत हो, मस्त दिखत हे सुंदरू ले। अच्छा दिखत। हाँ। ना बेटी। मोर मोबाइल ले चढ़े रहन दे का चार्जिंग। चल जी। ले आई तो बात करा दे। आइए, आइए। हाँ, हाँ, आइए, आइए। हाँ, हाँ, आइए, आइए। हाँ, हो भी सकथे, हाँ। है ना? ये सही में है कि वृंदावन का भाई? पर्स मोला लेना रहिसे। पर्स, दीदी। कैसे यार? पर्स, बस पर्स। वाह, तो हमार पर्स में कच्चा में। वाओ, मस्त है संगवारी हो, कितना मस्त है ना दीदी? हाँ? ये जब ये होइस ना, तो ये बोले, ये गंगा जी सही स्थापित है चंपेश्वर महादेव का। निकले वाला है, स्वयंभू वाला है। ये? हाँ, चंपेश्वर महादेव है, निकले वाला है, ये के है। ये भी ना मंदिर। ये दे लेके। ये दादी का लेबो का? एक झन है। हैं? 20 ना? हाँ। एक ठो ला हमन चढ़ा लेबो। चलो। तुम्हारा कैसे पसीना नहीं छूटा भाई? मैं कैसे कमा का? कमा काम कर। छूटा नहीं? चलो। नोनी धर धर के होगी। तोला तो लगावे, क्यों नहीं लगाए इसका दीदी? लगा हम दे। ओमे नहीं फूटे पसीना। बेबी। सामने लिपस्टिक थी। कोन? ये टाइप दिखा। मत जाओ कहात का। चप्पल अंदर न ले आए कहाथे। तो तो है बे। राधे राधे। सही में आए है कि छत्तीसगढ़ के वृंदावन का भाई? मस्त है मंदिर हा ना? मैं तो ऐसे नाच तुम महाप्रभु जो हवे नी, जो गर्मी में थे, नोनी मन ला दे तो एला। ये अंदर में ला दे कुछ। कैसे गए दीदी? घर से बोतल में पानी भर के यहाँ से नीला ले रहते हो, चाहे। कितना प्यारा है मंदिर। घर से पानी लाने होते, लाने होते, एक बाटल ला। तार पकड़ के लेगे रहते, महादेव में चढ़ाए रहते। बहुत बढ़िया ना। त संगवारी हो, अब हमन ह प्रभु श्री कृष्ण जी अउ वल्लभाचार्य प्रभु के मंदिर में प्रवेश करत हन। अउ आप मन ल मैं बताना चाहत रहूं कि जहाँ पे हमन जात हन ना मंदिर में, वहाँ साक्षात प्रभु श्री कृष्ण, राधा रानी, माता रानी दोनों आथे हर रोज, हर रात में। सही बोले संगवारी हो, आप मन सही सुने हो, हर रात में आथे। अउ आप मन ल मैं दिखात हूँ। बाप रे, कितना मस्त है संगवारी हो। दादा, कितना प्यारा है भाई ना। संगवारी हो, यहीं पे हर रात में ना 12 बजे के बाद प्रभु श्री कृष्ण और माता राधा रानी रात में आथे और नृत्य करथे, रासलीला करथे। सही सुने संगवारी हो, मोला भी सुन के एकदम, मतलब, एकदम विश्वास नहीं होत रहिसे, लेकिन सही में आथे। और जब आप मन यहाँ पे आओ ना, तो आपके शरीर में एकदम घुरघुरासी आही, मतलब कुछ शक्ति है, ऐसे एहसास होही, जैसे कि हमन ल होइसे, पूरा शरीर ह घुरघुरा गे रहिसे संगवारी हो, सही बोलत हों मैं ह। संगवारी हो, सही में प्रभु के शक्ति तो है, प्रभु यहाँ पे ना एकदम साक्षात हेबे। आप मन यहाँ पे एक बार जरूर जाके देखो, आप मन ला एहसास हो जाही। यहाँ पे साक्षात प्रभु ह, प्रभु श्री कृष्ण और माता रानी राधा रानी ह रात में आथे और रासलीला करथे। और यहाँ पे ना संगवारी हो, हर रोज हर रात में ना पूरा फूल उल मस्त एकदम सजा के रखथे ना, प्रभु मन ला आही तो नृत्य करही करके। और सुबह जब देखथे ना तो पूरा फूल उल मन पूरा बिखरे पड़े रथे, काबर कि प्रभु मन ह आके यहाँ पे नृत्य करथे ना, प्रभु श्री कृष्ण जी और माता राधा रानी ह। और ये दे मस्त हमर बाबा के मूर्ति बने हे भोलेनाथ जी के। और आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी, बहुत सारा मूर्ति बना है एकदम प्यारा प्यारा। अब पूरा देख सकते हो संगवारी, यहाँ पे पूरा गोवर्धन पर्वत प्रभु श्री कृष्ण जी ह उठा के रखे, पूरे यहाँ पे मस्त मस्त मूर्ति बनाए हे। और वल्लभाचार्य जी के बचपन के भी फोटो वोटो हेबे, पूरा देख सकते हो, जितना भी हमर गुरु है सबके फोटो मूर्ति मन ह पूरा यहाँ पे बने हुए है। और आप मन ला मैं ह वल्लभाचार्य के बचपन के भी यहाँ पे है दिखात हो, मूर्ति दिखात हो। और देख सकते हो, ये प्रभु श्री कृष्ण जी अपन गुरु से मिलत हे, जब पहली मुलाकात होय रहिसे शायद, तो यहाँ पे ओकर मूर्ति हेवे। और आप मन ला देख सकते हो, ये हरे वल्लभाचार्य जी के बचपन के मूर्ति। आप मन ला एहसास होथे कि नहीं संगवारी हो? अगर आप मन ला फोन से नहीं होत होही, लेकिन आप मन एक बार जरूर जाके देखो, यहाँ चंपारण और प्रभु मन के दर्शन करके देखो। यहाँ आप मन जैसे ही मंदिर आहू ना, अपन कदम रखू ना, आप मन ला शक्ति होए के एहसास हो जाही। और यहाँ पे हमन अंदर जात हन ना संगवारी, एदे मंदिर के अंदर प्रवेश करत हन, वहाँ पे फोन चलाना, फोटो खींचना मना है। मतलब जहाँ पे आप मन ला मैं लेके चलत हूँ ना, हमर प्रभु वल्लभाचार्य के स्थान में। और आप मन ला मैं बताए बर भुला गे रहेंव संगवारी, ये हरे वल्लभाचार्य जी के जन्म स्थल। ये हेबे तो बोलथे, सब बोलथे कि ना अभी तक जो प्रभु के है ना, वल्लभाचार्य प्रभु के जो दिल है ना, अभी तक धड़कत हे बोलथे। तो कैमरा वैमरा वहाँ पे अलाउड नहीं है, आप मन ला मैं नहीं दिखा पाऊँ, हल्का से दिखा पाऊँ, काबर कि अब मना है तो काबर करूँ, है ना संगवारी हो, तो हल्का से आप मन ला मैं दिखा पाऊँ, ज्यादा तो नहीं करे हूँ मैं हा, काबर कि कुछ नियम कानून के माने लगथे, है नहीं, तो ओकर खिलाफ तो नहीं जा सकन, है ना संगवारी हो, हमर प्रभु हरे। तो आप मन ला मैं लेके चलत हूँ संगवारी वहाँ पे, और यहीं पे ही हमर प्रभु श्री कृष्ण और राधा रानी, माता रानी आके यहाँ पे नृत्य करथे, रासलीला करथे यहीं पे संगवारी हो। प्रभु के जहाँ पे स्थान है, वो स्थान ला हमन ह नहाक गे हन संगवारी हो, काबर कि आप मन ला मैं जैसे कि बताऊँ, वहाँ पे फोटो खींचना या फिर वीडियो बनाना सख्त मना है, त मैं नहीं करे हूँ संगवारी हो, आप मन ला दिखा नहीं पाए हूँ। आप मन ह कोई कोई ना यूट्यूब में डाले, आप मन निकाल के देख सकथो। वाला चंपेश्वर महादेव है यहाँ। चंपेश्वर महादेव निकले वाला है। ऊपर आना चाहिए। संगवारी हो, अब आप मन ला मैं ह साक्षात हमर प्रभु चंपेश्वर महादेव स्वयं प्रकट होए, ओला आप मन ला मैं दिखाए जात हूँ। मतलब प्रभु ह ना, मतलब ओकर शिवलिंग छोटे से रहिस हे, तो ना बढ़ते ही जात हे, तो स्वयं प्रकट होए, पूरा तीन स्वरूप में होए प्रभु ह। तो आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो। अउ मंदिर ला पूरा घूमे के बाद, भगवान जी मन के दर्शन करे के बाद, आप मन यहाँ पे 50 रुपया प्लेट में खाना भी खा सकते हो संगवारी, पूरा भरपेट। और यहाँ के खाना बहुत स्वादिष्ट रहथे, हमन खा चुके हन, मतलब घूमे आए रहेन तो नहीं खा पाए हन जल्दी जल्दी में, लेकिन मम्मी पापा के साथ जब डांस में आए रहेन संगवारी, मंदिर घूमे बर आए रहेन तो खाना खाए रहेन, बहुत अच्छा रहिसे, अच्छा बनथे मस्त खाना, आप मन 50 रुपया प्लेट में खा सकथो। तो पहली 40 रहिस संगवारी, अभी 50 हो गई शायद। हाँ, देथे का लागथे। दीदी, है? ना, ना। भैया, बाबू, चढ़ाई का? छू लो। दे दे, मन ला, बस, मन ला। ले, सबको छू लो। ये तो फूल वूल चढ़ा। मतलब पानी वानी सब लगा दे। संगवारी हो, आप मन भी एक बार जरूर यहाँ पे आहू मंदिर में ना जी। चंपारण बहुत प्यारा, बहुत, बहुत, बहुत प्यारा। हमन सोचे भी नहीं रहेन ना, हमन यहाँ डांस करे आ चुके हैं, लेकिन घूमे नहीं रहेन ना नोनी। बहुत प्यारा है प्रभु श्री कृष्ण जी के मंदिर और बाबा के मंदिर, बहुत प्यारा है। दीदी, ते वहाँ अंदर में गए तो शरीर घुरघुराई दूंगी। वैसे भी यहाँ बुलावा थे तो आ खाबे। वो स्वयंभू हरे ना, जब तक बुलावा नहीं बुलाई, तब तक नहीं जा सकते। चंपेश्वर महादेव है। चिरई जाम हत्ता गिरे तो खा। चिरई जाम? काय चिरई जाम काय? चिरई जाम नहीं है। दादा। बोला दो। चिरई जाम ही कर दी। चिरई जाम खाबे का? टकले लखा। भैया। ये अमली का है। ये दादा, ये महल पुराना है का? है? नहीं ना, महल नहीं। ये दिल कोई झांकी तो गया, हार्ट अटैक आ जाएगी। आए? हाँ, लगता हाथ होगा। नहीं। भूत प्रेत तो नहीं झांके, लेकिन भगवान वहाँ जरूर झांके। मतलब, कत्ता साल हो गए दीदी मंदिर में? बहुत साल। यहाँ गैया रहते का? यहाँ दीदी? गैया रहते का यहाँ? तबे गाय ला खवाओ का तो सुधा दिया। काला? और ठोकाए में देख रही। चारा? हाँ, चारा वाला। पैसा नहीं देती सोला? तब फिर तबे जो गया था। तो गाय नहीं तो काला खाबो दई। इहाँ ले खाओ, ते कल हमन लोग तो ओती घर में रोज खवात हन। नया। माने से ही देखना दीदी ना, एकदम हे मंदिर में नहीं, पेड़ है एकदम विशाल, कितना मस्त। ये अभी इसने बड़े जन हुई क्या दीदी वृंदावन में? ऐसने से पुराने मंदिर में। कुछ खास थोड़ी है, इसमें तो है नॉर्मल। तो पेड़ में चढ़ के कूदी का भाई? हाँ। अउ यमुना नदी ह यही में आके मिलथे संगवारी हो। तो ये हरे यमुना नदी, यमुना माता, गंगा माता। गहरा है का बड़े? है? गहरा है का? उलट के हाथ पूरा देख ना, हे दिखत करिया करिया। गहरा है मतलब। ये मन दोनों के हरे हमन के बॉडी का, एकर नाम है रंगा बिल्ला। रंगा देख ली, बिल्ला। बिल्ला। इधर देखो। रंगा बिल्ला। ए बजरंगी। रंगा बिल्ला। भैया, ये देख तो इतनी, ठीक है, कैसी है? बेतुलानू, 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 बेतुलानू। मंगिया बोलते। आ गया मेरी मौत का तमाशा देखने के। क्या डब्बा सा लेके घूमते रहते मेरे आगे पीछे? ये दादा। ये खुद उसने करते, खुद बनाते। संगवारी हो, ये हरे गार्डन अउ ये हरे हमर प्रभु श्री राम जी। राम।